बाबूजी, बाबूजी, बाबूजी। ले ले भाई। ये इतने बतेरे, ये आप ले लो, आधे आधे हो जाएंगे। ना, 50-50 हो रही है। इजाजत है जी दो बात करने की? सभा के अंदर बैठी मेरी समस्त सरदारी, सम्मानित बुजुर्ग, नौजवान साथी, आवाज सुन रही मेरी मातृ शक्तियां, आप सभी के चरणों में आपके बेटे, आपके बच्चे हर्ष छिकारा की हाथ जोड़कर राम राम। लंबी बात ना करते हुए दो बात करांगे, मात्र 2 मिनट की। और आप लोगों से एक ही गुजारिश है, एक ही विनती है, उन बातां ने समझने की कोशिश करोगे। सबसे पहले तो मैं इस मिट्टी को सलाम करता हूं, इसके अंदर से वे हीरे पैदा हुए हैं। आचार्य बलदेव जी, बाबा भलेगिरी जी, जिनका नाम देश विदेशों में मशहूर है। साथ में हमारे लिए सीना तान कर जो बॉर्डर के ऊपर खड़े रहते हैं, हमारे देश के जवान, पूरे गोहाना हलके के अंदर अगर चार गांव मिला ल्या, उन चार गांवों में भी इतने जवान नहीं होंगे जितने जवान इस मिट्टी में पैदा होते हैं। अब बात आती है चुनाव की। चुनाव आ गया, हर इंसान आपके बीच में वोट की अपील करना होगा, किसी भी पार्टी का हो चाहे बिना पार्टी का हो। आप लोगों से एक बात आपका बालक हाथ जोड़ के कहण लाग रहा है, जो आड़ै आवे और जो एक बात कहे, वोट दियो जी, उसते एक सवाल जरूर बूझ्या करो। दे देंगे वोट तो किसी भी इंसान को, अपने घर में तो राखणी है नहीं, म्हारे काम थोड़ी आओगी, देणी तो सही। न्यू बता भाई, तने क्यों द्यां, कारण बता। थारा जब बोलता ठोके, जब दियो। सबसे पहले आपके सामने आपका बेटा, आपका बच्चा अपनी बात बताता है, मन्ने वोट क्यों दियो, मेरा कारण के है। 2012 से लेकर 2024 आ गया, 12 साल हो गए। 12 साल के अंदर आप लोगों को बता देता हूं, सबसे पहली चीज, ये जो मेरी माता बहन बैठी है, जरूर समझना, जिस बेटी के ऊपर तै पिता का और माँ का साया हट जा, उसने सब क्यांए दुश्मन दिख्या करे, खासकर गरीब बाण बेटी ने। उसका कोई नहीं होता, लेकिन आपके बेटे ने, आपके बच्चे ने, आप लोगों के आशीर्वाद के कारण इसी कम से कम 1000 से ज्यादा बेटियां की तो शादियां करवाई है, जिनके सिर पर माँ और बाप का साया नहीं था। दूसरी बात, सबसे मेन बात, एक सबसे बड़ी चीज है, गरीब जो भाण बेटी हो, उसके झाड़ बोजड़े भी दुश्मन हो। साची बात होगी माओ? एक खास बात बता देता हूं, आज के टाइम पर वाणे गमीणे रिश्ते बात छूछक सगी भाणा के भी पुग जाओ तो घणी बड्डी बात हो जाए। थारे इस बालक ने, थारे इस बेटे ने, जिस भाण के पाटड़े पे चढ़निया भाई नहीं था, ऐसी ऐसी लगभग लगभग 157 भाणा के तो भात भर दिए, उनका भाई बन गया। सबसे बड़ी चीज, भाई साहब, या किताब दे दो। म्हारे आले हम तो थोड़ा है। सबसे बड़ी चीज, जिन घरां में पीने के लिए पानी का मटका तक नहीं था, ऐसे ऐसे लगभग लगभग 5000 से ज्यादा तो परिवार बसा दिए थारे इस बालक ने। एक बहुत भयंकर बीमारी आई थी जिसका नाम था कोरोना। नेता मंत्री घरां के ताले मार के सोवे थे, कोई घर तै बाहर नहीं लिकड़ा था, मौत का डर सब नै लागे था। उस टाइम पर थारे बालक ने गरीब की, मजदूर की, दलित की जब दिहाड़ी मर गई थी, ऐसे ऐसे परिवारों के लगभग लगभग 5 लाख परिवारों को राशन खिलाया था, 5 लाख। या हाथ में किताब है, इस किताब में सबूत के साथ करे होड़ सारे काम हैं। आप लोगों से एक ही विनती, एक ही गुजारिश, या किताब इस पंचायत के बीच में टेक के जांगा। जो भी नेता मंत्री है, उसते दिखाइयो और न्यू कहियो रे इसे काम करे हैं के तन्ने। आप लोगों को एक बात और बता देता हूं, एक पांच बार का विधायक है, एक तीन चार बार का सांसद भी है, विधायक भी है। दोनों ने मिला लियो, दोनों ने मिलाए पीछे जै थारे छोरे तै आधे काम भी करे पागे, थारा छोरा जिंदगी में मुंह नहीं दिखावैगा, इस बात की गारंटी। और जब बिना पद, बिना पावर थारा बालक इतने काम कर रहा है, अगर थारा बालक एमएलए बन गया, एमएलए की कुर्सी पर बैठ गया, जो काम इन तै 5 साल में पूरे नहीं होए, थारा बालक वे काम 1 महीने में पूरे करके दिखावैगा, या गारंटी है। अब बात आती है, ये थे काम, ये तो कर राखे हैं, इन्हें छोड़ो। अगली बात करते हैं, करके दूंगा मैं, और वे के कर देंगे, म्हारे में उनमें फर्क के है। पहले बात करते हैं बीजेपी पार्टी की। हाल फिलहाल बीजेपी पार्टी की सरकार है, सेंटर के अंदर बीजेपी, हरियाणा के अंदर बीजेपी। ये जो थारे जवान बालक खड़े हैं ना, ठोकर खाते हांडण लाग रहे हैं, 50,000 बालकां की तो ज्वाइनिंग रोक रखी है। फुटबॉल बना रखे हैं ये, जै ये बीजेपी धोरै जा सैं, एक का बात कहे हैं, भाई सरकार आ लेण दो, 100% ज्वाइनिंग करवा देंगे। ये कांग्रेस धोरै जा हैं, एक का बात कहे हैं, सरकार आ लेण दो, 100% ला देंगे। थारे ते एक बात बूझणा चाहूं हूं, थारी या हालत जब है, दोनों की सरकार आके जागी, बारी बारी आई होगी। दुनिया हो रही है। इब सबतै बड्डी बात सुणो, जिस टाइम यो चुनाव सिर पै आवै है, 20 दिन पहले ये नेता मंत्री थारे बीच में हाथ जोड़ण लाग जाएंगे, एक बात कहेंगे, वोट दियो जी, वोट दियो, विकास कराएंगे। विकास किस चीज का करते हैं वो इंसान? 10-20 करोड़ रुपये तो नगद बांटे हैं, थारी वोटां की तो वैल्यू लावैं, न्यू कहें गरीबां की तो 2000-5000 की। और जो बड्डी उम्र के हैं गरीबां में, बोले उन तै दारू की पेटी दे देंगे, 10 करोड़ की दारू लागेगी, 10 करोड़ के बैनर पोस्टर छपेंगे, 20 करोड़ की मॉल टिकट आओगी। जिस आदमी ने अपने इलेक्शन में 50 करोड़ रुपये ला लिए, थारा भला क्यों करेगा वो? रुपया अपनी गोज तै ला रहा, वो तमने प्रॉपर्टी डीलर बना दिया। वो अपना खुद का भला करेगा, हल्के का नहीं। 500 करोड़ जब ती उके नगद पूरे नहीं हो लेंगे ना, थारे कान तो मुंह करके भी ना सोए। तम थारते एक बात तमने समझनी पड़ेगी, ये मेरे बड़े बुजुर्गां ने ज्यादातर ये एक बात का आइडिया लाए जा है, ताश खेलती हाणा। कांग्रेस आवेगी, बीजेपी आवेगी, अरे कोई सी भी आ जाओ, न्यू बता दो थारा काम के करेगी। सबसे बड़ी चीज, जब ती थारे हल्के का नेता उस विधानसभा के अंदर मजबूत नहीं होगा ना, काले पर धोळा लिख दूंगा, जा थारा म्हारा विकास हो जाता है। क्योंकि नेता मजबूत होना बहुत जरूरी है। जब तक नेता कमजोर होगा, म्हारा विकास नहीं हो सकता। आप लोगों के सामने आपका बालक अगर विधानसभा में पहुंच गया, के कर सकूं हूं, चार पांच कामां ने तो छोड़ूंगा नहीं, चार पांच सुन लियो। पहली चीज, छोटे ये बालक नहीं है, 4-4 साल के, इन्हें स्कूल में भेजते होगे। सरकारी स्कूलां के तो ताले मारण लागी सरकार। प्राइवेट स्कूल में छोटे बच्चे की फीस 2500 तै तो शुरू हो, 2-2.5 हजार रुपये, 1000-1500 रुपये बस आला ले ले है, 1000-1500 रुपये महीने पर क्या न क्या एक इनका खर्चा बता दे हैं। यानी कि छोटे बालक की 5 से 6 हजार रुपये फीस। इब जो गरीब है, दिहाड़ी करण आला है, मजदूरी करण आला है, वो इस फीस ने क्यूकर पाड़े? वो तो एक बात कह दे है, वा बात या कह रे बेटे, सरकारी स्कूलां तै अपने घरां बैठ जा, तेरे बाप की औकात नहीं है, तेरी माँ की औकात नहीं है फीस देने। अगर तुम्हारा बच्चा विधानसभा में पहुंचा, अमीर का बालक हो या गरीब का, किसी का बच्चा हो, थारे बीच में एक बात कहता हूं, पहली क्लास ते लेकर चाहे पीएचडी ती पढ़ा दियो, 1 रुपया किसे का फीस का लागण नहीं दूंगा, इस बात की गारंटी है। दूसरी बात, स्वास्थ्य की, जब किसे का को भयंकर बीमारी हो जा, कैंसर जैसी बीमारी, इतनी खतरनाक बीमारी है, बाबू हॉस्पिटल में एडमिट होगा, हाथ जोड़ के बेटा एक का बात कहे, मेरे बाबू ने बचा लियो डॉक्टर साहब, पीसा कितना ए लाग जाओ। डॉक्टर एक टेक्निक ढूंढ रहे हैं, लोटा के वेंटिलेटर पर मरे ओड़ आदमी ने भी जब ती जिंदा दिखाए जाएंगे, जब ती थारे खूड नहीं बिकलेंगे। और उसके इलाज में आदमी किसे का मरता हो, एक बात का आग्रह, रुपया फेर कमा लेंगे रे, जान दोबारा नहीं आओगी। खूड ने बेच दे हैं, मकान ने बेच दे हैं, रिश्तेदारां पे कर्जा ठा ल्यावे हैं। जब डॉक्टर न्यू बेरा पाट जाई भी इसमें कुछ नहीं रह रहा, इनकी गोज खाली हो ली, जब उसने मृत घोषित कर देंगे। और जब मृत घोषित कर दे हैं, प्रेम ते तो वा चिता जला है बाप की, कूण में बैठ के कुणबा रोवे है, खूड रहे ना, ठाण तासड़िया में आगे, पड़ोसिया का रिश्तेदारा का कर्जा हो गया, तीन पीढ़िया ती का नाश हो गया, क्यूकर तारांगे इन्हें? अगर तुम्हारा बच्चा विधानसभा में पहुंचता है, इलाज 1 रुपये का हो और चाहे 1 करोड़ का, 1 रुपया किसी की गोज तै लागण नहीं दूंगा, इस बात की गारंटी। भाई हरीश जी पालड़ जिंदाबाद। भाई हरीश जी पालड़ जिंदाबाद। अगली बात आती है रोजगार की। रोजगार में गरीब हो या अमीर, सब न्यू चाहण लाग रहे, म्हारा बालक नौकरी लाग गए, म्हारा बालक नौकरी लाग गए। पार्टी आले पकड़ रहे हैं गाम गेल्या दो दो तीन तीन घर, उनने के बालकां ने लवावे हैं, उनने तो बात करे हैं। मैं थारते एक बात बूझना चाहूँ हूँ, दो तीन घरां ते गाम का गुजारा हो जाएगा के जी? झोपड़ी में रहणिया भी न्यू आस उम्मीद करे है, मेरा बालक किते फौज पुलिस में लागे। कोठी में रहण आला भी या उम्मीद करे है, मेरा बालक किसे सरकारी नौकरी में लागे। तुम्हारे बीच में थारा बालक एक वादा करे है, थारे सारे के बालकां ने, गरीब का हो चाहे अमीर का, झोपड़ी में रहता हो चाहे महल में, उन्हें इस लायक बनाऊंगा, रोजगार की तमना हमने जरूरत ना पड़ा, अपने आप नौकरी लागेंगे, इस बात की गारंटी है। हमारे बच्चे खेल कूद में बहुत ज्यादा विश्वास रखे हैं। खेल कूद में सरकार कद सुविधा दे है, ओलंपिक में पहुंच जाएगा ना जब, उस गैल्या फोटो खिंचाने होंगे, जब घोषणा करेंगे 2 करोड़ रुपये, 5 करोड़ रुपये। असलियत में बच्चे को जरूरत कब होती है? असलियत में बच्चे को खेल की जरूरत जब हो है, गरीब घर का बालक झोपड़ी में के लिकड़ के पहला कदम स्टेडियम में रखेगा, उधर आस उम्मीद का कोई साधन नहीं, उस टाइम पर मदद करा तै मानना। थारे बीच में एक वादा करूं हूं, किसी भी प्रकार का कोई भी स्पोर्ट्स पर्सन हो, खेल करता हो, खेल की इतनी सुविधाएं कर दूंगा, नेशनल का खिलाड़ी हो या इंटरनेशनल का या ओलंपिक की तैयारी करणिया, थारी गोज में का खेल का 1 रुपया नहीं लागण दूंगा, थारे बालक फ्री में तैयार करूंगा, या गारंटी है। इब आ जाओ मोटी मोटी बात पे। सबसे मेन बात, म्हारे जो काका ताऊ हैं गरीब परिवार के, जब भाण बेटी सुवासण हो जा, एक चिंता सताया करे। वा चिंता या होया करे कि इसका गूठे टेक के बेटी के हाथ पीले करा। एक वादा थारा बालक थारे बीच में करे है, गोवाना हल्के के अंदर 1000 बेटी हो गरीब की, चाहे 2000 हो, चाहे 5000 के, चाहे 10,000 हो, थारा बालक विधायक बना, थारे पर बोझ नहीं बनण देगा, सारिया ने एकला ब्याह देगा, या गारंटी है। इस तक ना तो मैं को घोषणा करता, ना कर सकता, क्योंकि सबसे मूलभूत जरूरतें आज के टाइम पे ये हैं। आप लोगों को एक बात और बता देता हूं, फौजिया का गांव है, फौजिया के परिवार बैठे हैं, एक बात ने गौर करके समझ लियो। एक पुलवामा हमला होया था, याद होगी सारया के। उस टाइम पर थारे छोरे ने एक दिन में 40 शहर बंद करे थे, मेरी टीम के द्वारा, भाईचारे के द्वारा। सीएम सिटी करनाल 4 घंटे ती बंद करी थी, 10,000 आदमी थे हम। वो जो पुलवामा हमला होया ना, उसमें जो